दुखा बद्दल म्हणजे अशें आम्ही ल्हानपणान माझ्या जीवनात जे जातीयतेच्या जातीच्या वरवंटा खाल्ल्या गोंयान आमच्या ते संपूर्ण भारतान आसा, पण गोव्यान सुद्धा इतकी जातीयता आसा ती ल्हानपणापासून सादारणपणे म्हाका अदमासान आठवता ते म्हळ्यार 1967 ते 68च्या दरम्यान जे प्रत्येक गांवान जसं पावस येवच्या पयलीं आपापली घरां शाखारणे करतात, म्हणजे शिवतात म्हणटा ते कोंकणीन, तशें देवळाचेंय काम देवळाचे नळे शिवताले. त्या कामा खातीर म्हाजो बाबा त्या कामांक त्या दिसा वचोंक पावलो ना, की तो जवळचे खुटवळ म्हणून गांव आसले, त्या गांवांत तो शेतां कामांक लागून मळेपणाक आशिल्लो, तो पावोंक ना. आई म्हाजी दुपारच्या टायमार ते देवळाच्या लागींच आमचे पानवठा आसलो, थंयच्यान ते पाण्याचो गडो घेवन पाणी हाडपाक गेली. कोणी तरी गांवकारान एकट्यान पळयलें आनी आईक आपयलें, उलो मारलो आनी आपयलें, आगे काळजेचे बायले तूं हांगा यो. आनी ती गेली. विचारलें तुगे घोव कित्याक कामाक येवंक ना? हांगा दिवसभर आमी काम करता, सकाळचे 8 वाजल्या पासून ते आतां 2 जाय जाले आमी काम शिवता, आनी तो हांगा येवंक ना कित्याक? दरडावन विचारलें. आईक काय ती म्हणपाली ते खुटवळा कामाक गेला. इतल्यान एक गांवकर आमचो ते मळ्यात म्हणटा थंयच्यान तो येतालो दनपारचो घरा कडेन, आनी तेणे दिसता बाबाक आमच्या गांवा कडेन घरा कडेन येता आसतना पळयलो खुटवळ्याच्या गांवांत. तें ल्हानपण तेन्ना आईक त्या रागान म्हणजे आनी म्हणपा लागलें की तूं आमकां अशें खड उलयता की तूं घरा आसतना ते येवंक ना म्हणटा आनी घरा ना म्हणटा. आनी तिका इतली मार बडव केला की तिच्या त्या हातीच्या हाती अशें ते दंडातून रक्त, त्या मांडेतून रक्त, इतल्या प्रकारचे तिका मार केला, दाण्याने मारली. आनी आई तशी निवळत घरा येयली. तितल्यान बाबा घरा पावलो आनी बाबान ते प्रकार पळयलो आनी बाबा थंय रोखडो देवळाच कडेन लागलीच देवळा कडेन तशीच हाती खांद्यार थांबळ हातीची उडयली आनी गेलो थिंगा. आनी तांकां विचारपाक गेलो म्हणजे खालच्या दर्जाचो एक अस्पृश्य जावन तूं आमकां विचारता, जा विचारपी जालो, आज पर्यंत तशें कोणी केलें ना. अशा प्रकारचे तेन्नाचे जे ते चित्र जे आसा ते खंय तरी म्हाज्या मनांत शेल्ले करून हाडलें. हांव शिकत आसतना हे सगळे म्हाज्या ते काळजान जे दुखून बसले ते हांव जेन्ना हांव मातसो शिकून हळूहळू मोठो जालो, कामांक लागलो, कामांक जायते हांवें काम केलां, तेन्ना म्हाजें आनी उपरांत म्हाका अशी जाण जाली की हे जे आमच्या अन्याय अत्याचार हे जाता ते केवळ आनी केवळ हे जातीयतेच्या गुलामी, ह्या अंधश्रद्धेतून. तर ह्याच्यातून थंयच्या देवान तांकां जी शिक्षा जाय आशिल्ली किंवा तांकां न्याय तर ते मेळ्ळें ना आनी जावंक ना. ती खंय तरी म्हाका शेल्लें आसलें. त्या ह्या शेल्ल्यान फुडें हांव जेन्ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची म्हाका विचारांची जाण जाली, समाजकार्याची जाण जाली, महात्मा फुले म्हण किंवा छत्रपती शाहू महाराज म्हण, गाडगे बाबा म्हण, तर ह्या सगळ्या ह्याच्यातून आणि खऱ्या अर्थान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या चळवळीतून जेन्ना जाण जाली तेन्ना म्हाका अशें दिसलें की फुडें जावन ती खंय तरी थांबोवंक जाय. आणि हे केवळ हे कानेरच्या गांवानच आमच्या आसा अशें ना, तर पूर्ण गोवाभर आसा, पूर्ण भारतभर जे आमचे एसटी बांधव आसात, शेड्यूल कास्ट तेंचेर अत्याचार जाता तो खंय तरी हो थांबोवंक जाय. तेची लोकांक जाण जावंक जाय एकामेकाचें काम कितें देवळांनी जाता, गांवांनी जाता, हे जातीयेचें काम. फुडें जावन मागीर हे जेन्ना हांव वाचीत गेलो तेन्ना अनेक पुस्तकां हांवें वाचल्या ते दलित चळवळीच्या संदर्भात. त्याच्या भितर जायते दलित लेखक आसात, मग जावं दया पवार असो, बाबूराव बागुल असो, मागीर डॉक्टर गंगाधर पानसवणे असो किंवा प्राध्यापक अरुण कांबळे असो, असे मोठ दिग्गज लेखकाची पुस्तकं वाचल्याच्या नंतर असे माझ्या मनात आयले की आपण हांवें सुद्धा खंय तरी हे जे माझ्या मनात हे विचार येयल्या कामात म्हणजे जातीयतेच्या ह्याच्यातून हे जे आसा विचार हे खंय तरी समाजाक ही कळपाक जाय. आणि मागीर हांव जर बाबासाहेब आंबेडकरच्या ह्या अथक परिश्रमातून म्हाका जाण जाली, त्याच्यातूनच हांवें एक कामांक लागल्याच्या नंतर नेवीत कामांक लागल्याच्या नंतर आय एन एस हंसा ह्या नौसेनात कामाक हांव एक माळी ह्या पदावर कामांक लागल्याच्या नंतर स्वीडन म्हणून म्हाका हे हांवें
आंबेडकर बहुजन समाज समिती ह्या नावाने एक समिती काढल्या आणि त्यांच्यात आजपर्यंत जे समाजात कार्यात जेवढे घेतल्या त्या आजपर्यंत समाज कार्यात असं त्यांना अशें दिसलें म्हाका की हे खंय तरी समाजात आमी जे पयलीं जे आनी आमच्या जाणट्यांनी जे भोगलेले जे हे आसा ते खंय तरी हे तेचे उजागर जावपाक जाय, हे लोकांक कळपाक जाय आणि आज जो बहुजन समाज आसा किंवा पुरोगामी जो विचार जे आसात त्यांच्यापर्यंत हे पावूंक जाय. आजच्या ज्या तरुणांक म्हणजे बहुजन समाज म्हण किंवा जनरल म्हण किंवा उच्चवर्णीय म्हण त्या सुद्धा समाजातल्या तशा भुरग्यांक विद्यार्थ्यांक त्याची जाण नसता, त्यांच्यापर्यंत ही जाण जावप. आज माझा मित्र एस के जाधव आम्ही समवयस्क आणि गोव्यातल्या बाबासाहेब आंबेडकर चळवळीतले खूप दूरचे म्हणजे जवळजवळ 45 वर्षांची आमची ही दोस्ती आमची आणि गोव्यातल्या सामाजिक चळवळी बाबासाहेब आंबेडकर चळवळी जवळजवळ आज 45 वर्षांचा कालखंड केलेला असा आणि हे आत्मचरित्र त्यांनी जे आपले बरयलेले आमच्या खऱ्या अर्थान ते त्या व्यक्तीचेच नसो तर ह्या गोव्यातल्या दडपलेल्या दबलेल्या आणि पिसलेल्या त्यावेळेच्या मागासवर्गीय समाजाचे हे आत्मकथन असा, समाजाचे हे वृंदन असा आणि जे का आम्ही म्हणतो की स्पंदन असतात समाजाचे, ते समाजाचे स्पंदन असतात. समाजाची वेदना हे केवळ एस के जाधवच ना भितर जवळजवळ संपूर्ण समाजूच असा तितकेच की त्यांनी प्रतिनिधित्व स्वीकारले आणि ते स्पंदन आपल्या आत्मकथन रूपान समाजाचेच आत्मकथन केल्लेलें आसा अशें म्हाजें मत आसा. आणि एक दाखोवन दिलेलें आसा की हो समाज काही वर्सां पयलीं 40-50 वर्सां पयलीं असेच तरुण तेन्नाचे एस के जाधव प्रमाणे जिवन जगल्या. असेच अनेक एस के जाधव जावन गेला की तांकां शिक्षण मेळना, तेंचें एकदम अत्यंत हालाखीचें जिवन, जातीयता सामकी पडली, अस्पृश्यता सोदची पडली, शिक्षण तांकां सोडचें पडलें. परंतु त्यांनी जे कितें आज व्यक्त केलें ते व्यक्ती म्हणून ताणें खरोखर आणि त्याचा एक जवळचो मित्र म्हणून चळवळीतलो मित्र म्हणून त्याचें पूर्णपणे जिवन आमकां खबर आसलेली. अशें खूब लोकांक त्याच्या मनान दडपलेली मनां आसा पण तेणें त्या डॅरिंग केलें, करज केलें आणि हो एक डॉक्युमेंट आसा आमच्या समाजाचो की एक वेळ अशें आमच्या लोकांक अशें हाल कश्ट काडचे पडटाले आणि तो डॉक्युमेंट आमच्या समाजात नव्या येणाऱ्या पिढयेक पूर्णपणे मार्गदर्शन करतलो. कारण एक म्हण आसा, दोज हू फॉरगेट हिस्ट्री दे कॅनॉट क्रिएट हिस्ट्री. ते इतिहास विसरतात, ते इतिहास घडोवं शकना, बरोवं शकना. आज एस के जाधवान जे आपल्या आत्मकथन बरयलेलें आसा पुस्तक अशेंच दादू मांद्रेकरान आपल्या पुस्तकातून मांडलेलें आसा. पण एस के जाधवाक संधी मेळ्ळी, दादू मांद्रेकरांक संधी मेळ्ळी ना आपल्या आत्मकथन बरोवपाक, पण तांच्यांनी संधीचें सोनें केलेलें आसा आणि भरपूर मेहनत घेवन तांणी हांव म्हणटालो की अशें केन्ना बरयतलो आमचो एस के आणि बरयतलो म्हणून तांणी डॅरिंग केलें. अशें खुबशे लोकांच्या काळ जाणा परंतु जे आसा ताका साधन सामुग्री लागता, विचार मागीर ती जे पद्दती आसता पळय न्हू त्या पद्दतीक सहकार्य लागता आणि खूब गोश्टी लागता पळय न्हू. एस के जाधवान ही जुळवाजुळव करून इतल्या वर्सांनी आपलें तें एक सादर केलेलें आसा. हें समाजान आमच्या मार्गदर्शक म्हणून बऱ्यापैकी ठरतलें आणि आत्मकथन क्रांतिकारक ठरतलें अशें म्हाजें मत आसा. तर आजचा जो दीस आसा खूब महत्वाचो दीस आसा गोव्याच्या बाबतींत तरी अशें म्हाका दिसता. दुसरें आत्मकथन दलित साहित्यातून निर्माण जाल्लेलें आसा आणि ते एस के जाधव सरांनी तेजें म्हणजे लेखन केल्लें आसा, तेंचें आत्मकथन आसा तें. दुसरी महत्वाची गोष्ट फक्त तेज्या फक्त म्हणजे सामकें हें आत्मकथन ना आसा. ज्या समाजान सामकें की एका समाजाक अशें म्हणया की फाटीं दवरलेलो आसा, त्या समाजातून सामकें की एखादी संधी मेळ्ळ्या नंतर कशा प्रकारे तो फुडें येवंक शकता, त्या समाजान कशा प्रकारची जाती वेवस्था आसा ही त्या पुस्तकान दाखयलेली आसा. आणि त्या संघर्षातून कशा प्रकारे एक सामकें की डायमंड तयार जावंक शकता किंवा एक जाका आमी म्हणटा की गुलामीतून मुक्तीच्या दिशेन. हाचो अर्थ असोच आसा की सामकें की हे जे सगळे आमी जे आसा पयलींचे कितें जे इतिहास आसा पयलींची जी काय आसा तो जाणून आमी आतां कितें करपाक तें फुडें वचपाक जाय अशें म्हाका दिसता. एस के जाधव सरांचें हांव अभिनंदन करता आणि अशें विनंती करता सगळ्यांक की तेंचें तें पुस्तक वाचून जो काही इतिहास आसा गोव्याचो तो तेंच्यान जाणून घेवपाचो, दलित चळवळीचो इतिहास आसा तो जाणून घेवपाचो आणि फुडें मुक्तीच्या दिशेन अंधश्रद्धा विरहीत आणि सामकें की विज्ञाननिश्ठ सामकें की बाणू दवरून आमी फुडें सरपाचें अशें म्हाका दिसता. तर धन्यवाद आणि अभिनंदन एस के जाधव सर. कमीत कमी 40 वर्ष होत आले असतील ह्या गोव्याच्या भूमीमध्ये. जसं म्हणजे मी
पदार्पण केलं असं म्हणता येईल. तेव्हापासून ते म्हणजे मला हा अगोदरच होती समाजकार्याची ओढ, पण ह्या गोव्यामध्ये आल्यापासून जर कोणी असा वाट दाखवणारा जर असेल तर असं म्हणतात ह्या ठिकाणी की एस के जाधव त्यांनी म्हणजे आम्हाला आजपर्यंत ते असे मोठे भाऊ कसे उभे राहतात की आम्हाला ते रागाने म्हणा आणि प्रेमाने पण सांगतात की नाही हे तुम्ही करू शकता आणि तुम्ही ते केलं पाहिजे, हे तुमचं काम आहे. त्यांचं एक वाक्य माझ्या म्हणजे मनामध्ये आहे की त्यांनी एकदा असं म्हटलं की छाया तू अशी व्यक्ती आहेस की तू एक ह्या गोव्याच्या भूमीमध्ये एक जसा झरा असतो, बारीक झरा असतो, पाणी कसं संत गतीने वाहत असतं तशा प्रकारचं तुझे कार्य आहे, तर तू थांबू नये. आणि खरंच ह्या गुलामीतून आम्ही मुक्त झालो, पण जी गोव्याची जी त्यांची जसे आता गणेश परवार सर आहेत आणि आम्ही मी बघत आले माझ्या लग्नानंतर मी ह्याविषयी आंबेडकर चळवळी मी त्यांनाच पाहत होते. गणेश परवार आणि दादू मांजरेकर होते आणि आमचे चंद्रकांत भाऊ आणि एस के. खरोखर त्यावेळी त्यांचा आवाज एस के भाऊ गणेश भाऊंचा आवाज ऐकले की आम्हाला वाटतं की खरंच व्हायचे काय छान आहेत आपले कार्यकर्ते आणि कुठेतरी आपण जाऊ कुठेतरी पुढेपर्यंत. पण आम्ही आजपर्यंत जे कार्य जे करत आलो सर्वजण मिळून जे करत आलो तर त्या कार्याची आज खरोखरच आम्हाला पोचपावती मिळते ती आमचं उल्हास चांदेकर डॉक्टर हे जे त्यांचं जे कार्य आज चालू आहे आणि त्यांना आम्ही सर्वजण संबोधित ट्रस्ट याच्यामध्ये जे आम्ही काम करत आहोत खरोखरच आम्हाला ह्या कामामध्ये आम्हाला यश मिळेल हे आम्हाला खात्री आहे. आणि ह्या पुस्तकाचे जे आज हे प्रकाशन झालेलं आहे तर ह्या प्रकाशनाच्या निमित्त मी पुन्हा एकदा एस के सरांचं अभिनंदन करते आणि त्यांना आणखीन पुढे मोठा लेखक हो अशी मी आज हे आशा बाळगते आणि इथेच थांबते. मैत्रीपूर्ण जय भीम आणि एस के काका खूप अभिनंदन करतात की त्यांनी आपली आत्मकथन जी चळवळ त्यांच्यानी सुरुवात केली त्यापासून ते आजपर्यंत जे कार्य केलं ते या पुस्तकात त्यांच्यानी नमूद केलेलं. आणि माझ्यासारखे जे युवा जे आम्ही बाबासाहेब आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते आहोत, थर्ड जनरेशन आहे ते फर्स्ट जनरेशन म्हणजे सेकंड आणि आम्ही थर्ड जनरेशन आहे. त्यांना लहानपणापासून पडला माझं काका अर्जुन जाधव त्यांच्याबरोबर सदित असतात आणि ते धडाडीचे कार्यकर्ते आज ते योग नका कारणामुळे. तर खूप म्हाका अभिमान दिसता की त्यांचे जे कार्य एक शून्यासून निर्माण केलेलं आहे आणि आज बऱ्यापैकी पोलिसांच्या आमकां एक मार्गदर्शनाच्या रूपान हे पुस्तक दिलेलं आहे आणि ते आम्ही सगळे भुरगे युवा ते वाचतले आणि बाबासाहेबांची चळवळ आहा ती पुढे व्हरतले. आणि अजूनपर्यंत सुद्धा ते प्रत्येक आतापर्यंत सुद्धा आम्ही जरी काम करना आम्ही सुद्धा मातशे फाटी रावता पण ते आमच्या वांगडा सदीत आमकां प्रोत्साहन दितात. प्रत्येक कार्यक्रमात ते उपस्थित असतात. आज आम्ही संबोधित ट्रस्ट विहाराचे काम हाती घेतलेले आहोत. वेगवेगळ्या ठिकाणी ते आमच्याबरोबर त्यांची परिस्थिती म्हणजे फिजिकली ते सारखे ना त्यांचा हेल्थ इश्यूज आहे तरी पण आम्ही विहारासाठी धम्मदान मागच्या खातीर वेगवेगळ्या राज्यांत वयता ते आमच्याबरोबर असतात. प्रत्येक हितून असतात. तर त्यांचो आदर्श घेऊन त्यांचे जे कार्य पळोवन म्हाका सुद्धा उमेद दिसता की आम्ही सुद्धा कार्य करपाचें आणि त्यांचे आदर्श घेऊन हांव तरी सदीत कार्यात भाग घेता आणि त्यांचो आदर्श दवरून फुडें कार्य आम्ही करतले अशें येता. आनी तांकां फुडल्या वाटचालीक म्हाज्या कडसून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय भीम जय भारत.